सच बोलीन चव गेली कोनी। हा, हा। खरो जकोच केरो छु। शाबास। आवडीच बार बोलू छु। दुमार छे। ठळक बातमी। हा, एकच बार। जेन कच ठळक बातमी। हा, नांदेड केंद्र। हा, नांदेड केंद्र। ठळक महत्वेरो। हा। थोडक्याशे महत्वेरो। FM। भाइयो, हा, वा। एन कच साधु कहलाना कठिन है। वाह। तलवार की धार। साधु कहलाना कठिन है, तलवार की धार। हाँ। डगमगाए कट जाए, निचल उतरे पार। वाह। काई कच? निचल उतरे पार। पार। कोई तरे नी। हाँ, हाँ। मग काई महाराजेर मुंडेर सांभळो की पुन्हा आणो जाणो छे। छेनी। कुण को? हाँ, हाँ, हाँ। कुण को? वाह। की आणो जाणो छे। छेनी। आपण आया क ना आया, काई किया, काई कु किया? शाबास। केमेलेच नी। हाँ। साधु संत केमेलेच। एर सारूच भजन छोड मेलो छु म। वाह। भाइयो, हो। बोल ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीर माई खसाळन वही के दिनो। शाबास। जे जे दिसे ते ते नासे। वाह। नासे ते पुनरपि दिसे। शाबास। घटी का यंत्र जैसे परिभ्रमेगा। वाह। काई के दिनो? आहा। आर जे जे दकावच भडा, आहा, जको नासच। नासच। नासच पण पुनरपि दिसच। वाह। पुनरपि दिसच। दिसच। हा। आणि घटी का यंत्र जैसे परिभ्रमेगा। भाषा वेगळी छ, प्राकृत भाषा। जसो घडीरो काटा 12 परती जावच आणि फरन फरन उजी 12 पर जावच। हा, हा। जो मनक्या जन्म। वा रे वा। को मळेनी। तुकाराम महाराज देवे बरोबर अवतार लिदो। हा, लिदो। सहज मालम छ भडा। हा। जे जे झाले अवतार। वा रे वा। आणि तुका त्याचे बरोबर, तुका त्याचे बरोबर। म कोनी केरो, शास्त्र कच, म मार मनेर एकही वात खर्चुनी, मार भाईयो, जेरे सारू कच की मनक्या जलम आपणेन जर कळगो, आपण आता कसे सारू आयचा? वा। हाई कळगो, ओर भजन वेगो, भजन। ओन कच शरीराची या गावा, वा, जया लागी आलो पांडवा। शाबास। का रे अर्थ आगवा सांडोनिया। तम शास्त्र, मराठी भाषा, अभंग बिभंग वाचरे छो करन केरो छु। हा। काई के दिनो ज्ञानेश्वर महाराज? वा। शरीराची या गावा, जया लागी आलो पांडवा, का रे अर्थ आगवा सांडोनिया, सांडो। काई करे सारू आयते जकोण रेड दिने। दुसरोच करन चाले, दुसरोच करन। जेरे सारू कच। आये जलमेरो करो विचार, केरो छ आधार। आये जलमेरो करो विचार, केरो छ आधार। आये जलमेरो करो विचार, केरो छ आधार। विचार केरो छ आधार। अरे, आये जलमेरो करो विचार, केरो छ। आये जलमेरो करो विचार, केरो। केर घर केर छ जापर। शेत ज्ञानी स्वार्थेर लार। बना बुडेर वेलर हार गार केरो छ। आये जलमेरो करो विचार, केरो छ। अरे केरो घर ई केरो संसार। कोण कच रे ई खरो व्यवहार। बना बुडेर वेल हार गार केरो छ। आये जलमेरो करो। आओ। भाइयो, ई सहज आणो हियोच। सहज आणो जना महाराज के, हा, लक्ष 84 फिरून फेरा। वा, वा, वा। अन मग मानवाचा वारा। वारा। शाबास। आपण मनक्या जलम्यान आवगे छा। आवगे। मनक्या जलम मळगो छ। मळगो, मळगो। आणि मनक्या जलमेन आयरो। वा। आणि किंवा ना आयरो जको आपणे हातेम छ। शाबास। तमने के जाऊं छु अतरा पब्लिकेर माई। ओन कच, पाप पुण्य करोनी नरदेहा आला प्राणी। वा, वा। नरदेहा येऊनी मात्र हानी झाली, हानी होटो आयर छ, हा, किंवा ना आयर छ, आपणे हाते। हाई आपणे हातेम छ, आपणे हातेर माई। जेरे सारूच को मा की जना काई ये जन्मेन आयर छ, आपणे मनेप छ। का? हक्क छ आपणो। आपण जो वाग्या, वसे जर वाग जाय तो तुमार का कोनी जावा, होटो आवा? हा। तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे अन सुखे घालावे आम्हासी। वा। तुकाराम महाराज के दिनो, एक गर्भेन चमको कोनी। हा, हा। आंगण्या महाराज क्यो, तुकाराम महाराजेरोच अभंग छ। हाव। काई के? काई के? काय सांगू देवाया गर्भीची यातना। हा, हा, हा। अन आम्हा नारायणा हा, हा। भोगविशी। शाबास। भगवान, वो गर्भेर यातना अन वशी जाग 9 मिना 9 दाड़ रेणो। भगवान, उ जर दक दिटे तो भाटा उल जाय के लागो, भाटा। वा। आवडा तकलीफ छ के लागो वो जाग। शाबास। पण वो जागेती काढ के दिनो, काढ। के दिनो। वो जाग अवघड र, अडचण र, गरम र। हाडका जर खालदी बाई बिचारी, चुरो हे जावच। हा। कुकडीर तो जल्दीच झर जावच। पण बकरावर सुद्धा हाडकाची चक जठराग्नी कच ओन। वा। आणि वोर शेजाऱ्यान उरच, कवडा दुःख वेतो ये। वा, वा। जेन के दिनो तुकाराम महाराज, आम्हा नारायणा भोगविशी। भगवान, हमनेन अतरी गर्भेर यातना खराब छ, घाण छ, मळमूत्राचा बाधा रव रव रे दुर्गंधी, वत काई छ के लागो, ओशी जाग रकाडो भगवान, आती काढ तो तारो नाम सदत लियू, सदत। पण भार आयो को तो मात्र कवा कवा केदच। वा। की बेईमान वे जावच, बेईमान ज। जेरे सारू केर छ, आये जलमेरो कर विचार केरो छ आधार। आये जलमेरो कर विचार केरो छ आधार। आये जलमेरो करो विचार केरो छ आधार। आये जलमेरो करो विचार केरो छ आधार। ए आयो जलमेरो करो विचार केरो छ आधार। आये जलमेरो करो विचार केरो छ आधार। ए ई सारी मायारो पसारो। ढोलकी। ई एकमेकेर पसारो। वा, वा, वा। बिना लुडेर वेल हार गार केरो छ आधार। हरी। आये जलमेरो करो विचार केरो छ आधार। यदि कच आये जलमेरो करो विचार केरो छ आधार। आये जलमेरो करो विचार केरो छ आधार। तो मार भाईयो, वा। आपण जलमेन आये छा। हा। आपण म का केरो छु, शाबास। भजन का केरो छु हानू की आये जलमेरो करो विचार। शाबास। आपणेन खरो केरो आधार छ। ये भजने द्वारे कळ जाय। भजन मारो छेई। छेनी। भजन एक हमार वेंकट महाराज, हा, उत्तम महाराज। हमार उत्तम महाराज, गणेश महाराज। हमार गणेश महाराज, हा, हा। वो भजन्यावर भजन छ ये। शाबास। आणि वोंदूर मन आछे विचार लागे। वा। तो उ जको खटको लकलू छु। मन दोय हातेती लकडी जरी घाले, तो डायरी लेशी भजन करतो आयेनी। का भाईयो, बाकी व्याप घणो छ। हा। कारण वो व्यापेर माई मन जय जय राम कृष्ण हरी सुद्धा आयेनी, सत्य केरो छु तमनेन। तो जेरे सारू खरो बोले नरकी पडे, खोटे बोले वैकुंठ चढे। सज्जन हो, आज चार जणार छा, चार दाडेर छा, आपण उसना लाये छा आणि आचे तरा वागन चले जावा, आचे वातरा वागन। ए, बेटी बेटा बोडी छचापर। कोण केरो खरो छ वेवार। बोला, बोला, बोला। बना बुडेर वेला हार गार केरो छ। केरो विचार केरो छ। ए, धन पिसा इस्टेटेर साती। जना मिटे डाक बोलतोती। नाने मोठे कर लार लार केरो छ। आये जन्मेरो करो विचार केरो छ। धन पिसा इस्टेटेर साती। जना मिटे डाक बोलतोती। नानक्या मोठे फर लार लार केरो छ। आये जन्मेरो कर विचार केरो छ। आओ। भजनेर म्हणजे चरण काई कच? काई छ? पिसा आदला, पिसा आदला धन इस्टेटेर साती। शाबास। जना मिटे डाक बोलतोती। खिशेम पिसा जर रे दादा रे, पोत कनेसी छुट्या असं भाऊ। दादा। आज कतराक लायो भजनेन गोतो। भाऊ। हाव। आज कतराक लायो बाका छुटेक पिसाड का मेटाडेम। हा, काय फुकटच जाण आयो। तो देखो, इस्टेटेर से स्वार्थी छ। हाव। स्वार्थ प्रत्येक मनक्यान छ। आपण भजनेमाच का छा। हाव। बाकी इस्टेटेर साती छ, जेरकन पिसा छ, वा। जेन मिठे डाक बोलच, नानक्या मोठे फर लार लार, केरो छ आधार, पिसा जर रे। हा। थांब। कतरा श्रीराम? सेज? हा। हा, देखो। हाय गई छे। श्रीरंग थावरू राठोड रेवाळो आतेरोज। उंदुर सामुती 101 रुपया आव। एके हाते दिने परमेश्वर, अनेक हाते दिये कर विश्वास मानो मार भाइयो। तो देखो, आपणो आधार केरी छे। छेनी। ओन कच, ओन कच मार भाइयो, हा। सोतार बाई जरी री। शाबास। ओन कच तुकाराम महाराजेर प्रमाण छ वन। हा। सहज बोलेती जमेनी। जमेनी। ओन कच। हा, हा। कबीरदास कच, लकड़ी जल कोयला भई, कोयला जल भई राख। शाबास। मैं पापिनी ऐसी जली, कोयला भई ना राख, कोयला भई ना राख। येर कोल्या बी व्हेनी आणि येर राख बी व्हेनी। व्हेनी। हा। तुराटीर राख जरी तर होती, कोल्या पकडन दात घसलच। हा। गावडी हांगचे गोबरेर, सणार राख करलेन दात घसलच। घसलं। पण आपणे गोबरेर कने दात घसे? छा। आपणे गोबरेर। भगवान। हो। अतरा विचित्र प्राणी छी। हा। की मनक्या सदा पिसाळ जावच कच, मनक्यान खा जाय तो। वल्डेर बोलच साणे मनक्या कच पेनार। हा। के रे? हा, गणेश सकाराम राठोड। उंदुर सामुती 51 रुपया आव, तर एके हाते दिने, अनेक हाते दिगरा। आणि व्यंकट महाराज तिवटणेकर, उंदुर सामुती सदा 51 रुपया, एके हाते दिने परमेश्वर, अनेक हाते दिये कर विश्वास मानो। सद्गुरुनाथ महाराज की जय। तो देखो, दकाताणी कळेनी विचार। हित करो सोता जलमेर। मुखी राम भजो रे हरि हर केरो छ। आये जलमेरो करो विचार केरो। ए, दकाताणी कर विचार। बोला, बोला, बोला। हित करो आये जलमेर। मुखी राम भजो हरि हर केरो छ। आये दका ताणीन कळेनी विचार। हा, हा। सामळलो? हाव नी। दका ताणी कळेनी विचार। शाबास। आपणेन से दकारो छ, मांदो करेती काई होच। वा। आछो करेती काई होच। काई होच। पण दका ताणीन करेनी, हा, विचार। हित करो आये जलमेर। वा। मुखी राम भजो हरि हार केरो छ आधार, केरो छ। ईश्वर कृपाती मळो जीवन। ए केरो मवन करो साधन। कोई आये नी रे तारे लार, केरो छ। हरी। विचार केरो। ए ईश्वर कृपाती मळो जीवन। शाबास। केरो मवन करलो साधन। कोई आये नी रे तारे लार, केरो छ। आये जलमेरो करलो विचार। आहो, मार भाईयो, ईश्वर कृपाती। हा। हाई मळो छ। शाबास। मळगो। मळगो। ओन कच, स्वर्गाची अमरेची ताती देवा, अन मरतयु लोकी व्हावा जन्म आम्हा। वा। आपणेन मळगो, सोने सरीको देह मळगो। मळगो। पण मळो। कळो कोनी। पण कळो कोनी, कळो कोनी। जेन मळई गो, हा, अन जेन कळई गो। शाबास। ओरे आवडा मनक्या छेनी। कोई छे। हा वा। ओन माननु साधु। वा। जेन कळई गो, हा, अन ओन मळई गो। मळई गो। अन मळगो जेर बाद ओन कळई गो। हा। अब मनको, हा, मनक्या सेज छ। हा, हा। पण लोहार हाटेती खलता सदा हाटेर फेक्यावच वाटेन। हा, हा। अब ओन कळच काई? कळेनी। ओन कळेनी। जेरे सारू, हा, मार भाईयो, हाई जन्म बार बार मळेवाळो छेनी। छेनी। वा। कच साधु संत। हा। पण अब तुकाराम महाराजच के दिनो। वा। म मारोज उद्गारा करू छु। मन हा मोगरा अर्पोनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही। काई के दिनो? हा, हा। मन हा मोगरा अर्पोनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही। ये संसारेन दुबार आणो छे। छेनी। जे पुन्हा पुण्यवान छ, हा, वो मुक्त वेजावच, दुबार आईनी, दुबार। पण मन लारे के दिनो, वो मनक्यार हाते माई छ की मनक्या जलम पुन्हा पुन्हा, पुन्हा पुन्हा। तुकाराम महाराज का लिदो भा? मरण चुकाय लोक मरण। हा। जेन 16 वर्षे मरण वेतो, 32 वर्षे बचो। कोण? शंकराचार्य। इतिहास वाचो। तो 16च वर्षेमा मरेवाळो रहू, ओर मरणच 16 वर्षेरो र। वा। जीवन जगेज वाळो 16 वर्षे। माऊली बरोबर छ? हा। पण 32 वर्षे जगो। ओर याडी सारू गंगा वळान लायो। हा, हा। ओर याडी गंगा वळान लायो, ओर याडी सारू गंगा। वा, वा, वा। तो देखो, 32 वर्षे जगो। जीवन मनक्या बदलू शकच, वन कच येन मातक कच देखो। हा। हरी कृपा ज्यावर झाली, हा, आणि इमारता फळाली। जो इमारता फळेन आवच, हा, तो ई शंकराचार्येर प्रमाणेन प्रमाण लागच। वा, वा, वा। पण हमनेन लागेनी। लागेनी। का लागेनी? हा। बोले एक चाले एक, हा, त्याचे पाहुणे मूक कच। हमार मुंडो सदा न देखणो, असे लोक छा हम। हा। तो जेरे सारू कच मार भाईयो, ये भजनेर इतिहास सांभळतानी गोविंद बद्दू राठोड, संतोष गोविंद राठोड, भारत गोविंद राठोड, फुलाबाई गोविंद राठोड, योगेश भारत छ काई? हा, भारत राठोड आणि गोविंद जेसू पवार बरबडीकर, शंकर जेसू पवार बरबडीकर, ये शेंदूरमाई 151 रुपया आव, एके हाते दिने प्रभु, अनेक हाते दिये करनी विश्वास मानू, खटको बकबड। आणि ओर साथोसाथ आदिनाथ जमला पवार, उंदूर सामुती 11 रुपया, कैलासवासी शंकर जमला पवार उंदुर सामुती 21 रुपया आणि शांताबाई शेषराव पवार उंदुर सामुती 11 रुपया। हनु 11-11 रुपया तर एके हाती दिले परमेश्वर अनेक हात दिये करन विश्वास मानू। पण एक वात छ मार भाईयो, शेवटची इनवणी संतजनी परसावी। शेवटेर एक भजन बोलूचू भाईयो, आणि पुन्हा मार कायमेर सेवा समाप्त, कारण का मनच आवडेनी की धनवान, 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 पिसावान, पिसावान, पिसावान का छा आपण? आपण पिसा सारू रातन दाड तळमळ कररे। आपणेन 100-200 रुपया जर एखादी तेरवी वाळो कमी करतो, कोनी, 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 7-8 झील करीच मार। घणमेती आणू लागत छ। घणमेती आणू लागत छ, गाडीन तेल लागत छ, अमको लागत छ, ठमको लागत छ। वो घणो ले सारूच नी, हिते सारूच नी महाराज। हाव नी। हितच कोनी हो मनको। तो हा व्यवहार वेगो। भजनेरो व्यवहार वेगो। व्यवहार, व्यवहार। तम मालिका वाचो छो, से माळकरी छो। वाह। तमनेन एक वात के जाऊं छू। सारी मालिका छोड दो। छोड दो। अन फुटेलारेर these अभंग वाचो। भजनाचा 11 मातेशी गमन। जेथे कीर्तन करावे तेथे अनन्य सेवावे। आपण तो रटान बुंदामस खाना के? जत कीर्तन करेर छ, जत भजन करेर छ, वत अनन्य खाणो। वाह। बुका लावू नये भाळ, गळा घालू नये माळ। मोठेपणेती माळ घालच आपणे गळेमा भजन्या केताणी। हाव। बुका लगाडेर छे। बुका लावू नये भाळ, गळा घालू नये माळ। माळ। हाई मोठेपण हेगो। तुकाराम महाराज जे मोठेपण कर वरकन जायनी। जाय। वरकन बेसतो तो कोनी। आणि जे काही टीका टिप्पणी कर, तुकाराम महाराजेन गाळी द, वरकन जाव। देखो तमज को ककेडार फरळेती झोळ नाको तुकाराम महाराजेन। आणि सांजोळा मन मार मारन ओर हात दुखरे हे करन केन। ओर हातेन दाबरो जाताणी। लाज जरा खांडी। कोनी वोन मळच, वो जको बार बार जन्म लच, बार बार जन्म। तो पिसा सोबत आयेनी। पिसा वाळेर भजन बोलूचू एक। बोल, बोल, बोल। काही कमी तोन बळता मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। काही कमी तोन बळता मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। ए, काही कमी तोन बळता मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। काही कमी तोन बळता मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। काही कमी तोन बळता मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। ए आंधनेरो छेनी रे तोटो। ए बाबा। राजगादी कमाताणी बेटो। तोन स्वर्गेरो राजा मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। काही कमी तोन बळता मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। आहो, काही कमी तोन बळता बळेनी रे रावणा, हा। मांग जको मळेनी, मांग जको मळेनी। तो भजन काही कच। काही क। सारी वातेती छी समाधान। हिरा मोती सोनेरी कमान। तोन स्वर्गेरो राजा मळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। काही कमी तोन बळता बळेनी रे रावणा, मांग जको मळेनी रे। ए सारी वातेती छी समाधान। हिरा मोती सोनेरी कमान। तोन स्वर्गेरो राजा मळेनी रे रावणा। काही कमी तोन बळता बळेनी रे रावणा। आहो, देखो सेन मालम छ। वा। से वाचमेले छो। वा। रामायण। वा। आणि मारकन जकोण म्हणजे रावण संहिता। हा, हा। 3200 रुपयारो पुस्तक बारक्या छिचार उपडेन मग उत्तम महाराजेन वरसेट दिनो तो वाचेन। हा। गोंडाळा न्यूज में सांडोच भादर वाचो कते महाराज। मन काई से मेरी केला कोई। आप लान दिनोच। तो देखो, तो का ओरे माई उच न जाणा महाराज दिटो हे करन केन भजन लेरोच, बेरा काई? तो काई कच वन, सारी वातेती छी समाधान। हिरा मोती सोनेरी कमान, कशी कमानेर वरी 1400 घर। वा, वा। सोनेर। हा, हा। कांचनेर आसे वसे तो कतराक रको। कतराक रको। 80,000 बाई बिचारी। हा, हा। 80,000 बाई बिचारी। 1.25 लाख, 1 लाख छिचार कच। हा, वा। हा, बाई बिचारी। फुटो नसीब। आ तो वेळ कतरी कतरी मळी है। देखो, रामायण। 360 दाड, 360 गुणिले 24 करो। आणि वतरा माईती 80,000 बाई बिचारी। तो पछ टाइम कतरा कतरा मळो हे की वो बाईन एक एक बाईन बोलेन। हो, कवडा रामायण छी। तो कहाणी छी, कहाणी। जेरे सारू कच। काई कमी तोन बता बहिणी रे। काई कमी तोन बता बहिणी रे। ए, अनधनेरो छेनी रा तोटो। राजगादी कमाताणी बेटो। वाळ जागा झाड मेघ भर पाणी रे रावळा। काई कमी तोन बळता बळेरी रे रावळा। ए, अनधनेरो छेनी रा तोटो। अरे ढोलकी। राजगादी बळाताणी बेटो। वाळ जागा झाड मेघ भर पाणी रे रावळा। काई कमी तोन बळता बळेरी रे रावळा। आहो, माटी कसोर। हा। अनधनेरो छेनी रे, शाबास, तोटो। राजगादी कमाताणी बेटो। वा, वा। वाळ जागा झाड, मेघ भर पाणी रे रावणा, वा, वा। मांग जको मळेनी, मांग जको मळे। जेरे सारू भजन कच, काई कमी तोन बळता बळेरी रे रावणा। काई कमी तोन बळता बळेरी रे रावणा। जगे माई छाव समाधान, न माने होच अपमान। ई केरी बापेन चुकेनी रे रावणा। काई कमी तोन बळता बळेरी रे रावणा। ए जगे माई छाव समाधान, न माने होच अपमान। काई केरी बापेन चुकेनी रे रावणा। काई कमी तोन बळता बळेरी रे रावणा। आहो। मनक्या मान जाणो। मान जाणो। मनक्या मान जाणो। शाबास। ओन कच जगे माई चाव समाधान। वा, वा। न माने होच अपमान। वा। ई केरी बापेन चुकेनी रे रावणा। रावणा, मांग जको। मांग जको मळेनी। अभिमानेती घडच पाप। ए, अभिमानेती घडच पाप। अभिमानच पापेरो बाप। काई कमी तोन बळता अभिमानेती घडच पाप। अन अभिमान पापेरो बाप। ओ भाटा पाणी मांगेनी रे रावणा। देखो मार भाईयो। हेगो। येडे वाकडे, वा, अन प्रभु तुझेच पवाडे। वा, वा, वा। कोई का वेनी। का? जुनो गावण्या छू म। हा। पण अब काई को कचो बुडो वाघ हेगो। शिकार वेनी चाली। Old model. तो जू, तो मार भाईयो। हा। अन जर सपना कोनी नलडो फोडेशी छोडोनी। बेना। हा। आधी बाज हानू ई मत समजो। हा, नलडो फोडेशी छोडोनी। समाळन लीजो, अब 3 बजण्या चालेवाळ छ, अब गणेश महाराजेर नंबर छ। शाबास। हा। देखो रात्या। हा, उज केरो छू। आज तम जर काई खोतरे, उजी हो रुजु बज। नलडो फोड। हा, सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की। हा। पच माता नाचू, ऍक्सिडेंटेम गोडो तुटगो महाराज मारो। वा, वा, वा। जेर सारू नाचरो कोनी। हा। तो घणो नाचूस म। दुसरी फेरी नाचा दे बाबू। दुसरी फेरी। हा। बजाओ महाराज। बंद करा। हा।